रायगढ़ जिला के कोड़ातराई शासकीय प्राथमिक शाला एवं माध्यमिक कन्या शाला विद्यालय के छोटे-छोटे ननिहाल विद्यार्थी छात्र छात्रा मन 26 जनवरी गणतंत्र पर्व के उत्साह में स्कूल विद्यालय परिसर प्रांगण ठउर में अपन-अपन कला के हुनर ला घलव कला मंचन द्वारा में परोसिन हवय, जहां 26 जनवरी 75वां गणतंत्र पर्व के वर्षगांठ आयोजन हर चकाचक सांस्कृतिक रंगमंच कार्यक्रम में स्कूल शिक्षक शिक्षिका अउ समस्त ग्रामवासी पालकगण के उपस्थिति हर घलव बने रहिसे, जहां 26 जनवरी 75वां गणतंत्र दिवस के आयोजन में झंडा तोरण कर प्रभात फेरी निकाल के व देश के संविधान पुरुष आजाद भारत के वीर रत्न के गाथा ल घलव कविता और कहानी रंगमंच के माध्यम ले अवगत कराइन हे, जहां रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन में मनमोहक प्रस्तुति छोटे-छोटे विद्यार्थी ननिहाल मन घलव अपन-अपन कला ला, हुनर ला पेश करिन हवय।